एक कोई महाराज हता जको ढोणियों में फरता न परोसन देता के भाई महाराज घरे आओ, सेवा बीजी हकरी करणी चाहिजे। एक आगे बाई धकी के महाराज के हूँ तो हमजूं कोनी के गुरु महाराज घरे आवे जणे कोंकर सेवा करणी। तो जकी टेम महीनो होतो जेठ ब्याह करो, गर्मी पड़ती। महाराज कह्यो के बाई के महाराज घरे आवे जणा तुरत रो आंगणो होवे, ताजो नीप्योड़ो हो, महाराज ने बिहाळे, ठाडे पाणी वे, उआ महाराज ने हनोन करावे, पछे मन चायो महाराज रे भोजन बणावे, जिमावे। पछे महाराज रोटी जीमण बेहे जणा माथे बायरो नोखे के। बाई कह्यो, ठीक है। हवे यूं कही महाराज तो गया माथे। 4-5 महीने हियाळे रुत आई, रठ पड़े, माह पोह रो महीनो, महाराज भळे जाय अरड़ो भरियो हागी बाई रे घरे। बाई ने याद है आज के महाराज सेवा करो, आप ढूकी जको आंगणो नीपियो, तरो तरो ताजो। हमें थोने ठा ई जो महाराज पहली पेरो खड़खड़ोड़ा आया, माह पोह रे महीने रठ मोन हुआ, ताजो आंगणो नीप्योड़ो ठाडो महाराज के हमें बेहो के थों कहे के ताजो आंगणो होणो चाहिजे महाराज रे लिए। महाराज रे मोंडे रे मुखो कयोड़ो बचन जको पाछा हर गया ठे ने। माडे हाडे ओंके में से ठाडे आंगणे माथे बैठा, पहली धूजणी छुटोड़ी। पछे कह्यो के महाराज के थों कह्यो तो के ठाडे पाणिया महाराज हनोन करावणो। मटकी पड़ी भरोड़ी 3 दिन वाटे कोरी, हनोन करो। हमें नी हनोन करे तो ही ठे नी। तो महाराज माडे हाडे ओंके में से कीनो हनोन लो ना, गबगबी छूटी, हरीर धूजे, खून ठसबो, वो बैठा आए पाछा वो ठाडे आंगणी माथे। पछे के महाराज थों कह्यो तो के महाराज रे मन जाण्यो के भोजन जको की बणाओ, भोजन आदेश करो। महाराज मन में जाण्यो के हमें गरम गरम खीर पीवे तो कई ओंतरो नो तो कई गरमास बापरे, बीजो ही उड़नो हो जको हमें। महाराज कहे बाई धोळो धोळो कर पो, धोळो धोळो कहे बाई हमजी कोनी, खाटो पड़्यो ठाडो ल्याए बटक भर दियो, लियो पियो महाराज। हमें खाटो दियो, धोळे में कमी नी, महाराज माडे हाडे ओंखे मीसे रेड़न ढूका खाटो। पछे वो कह्योड़ो के महाराज के भोजन करे बायरो नोखणो। अंगूठियो भीनो है, ढूकी नोखण ढूकी बायरो, महाराज रे हाडका हेंग भटरिया। बाई कह्यो महाराज भोळी हो, कमी हो तो कमी रे तो कह्या के हमजो कोनो। महाराज के कई कमी कोनी, हाँ को निकले भी थारे कई नी कमी है के। एड़ा पछे जजमान महाराज ने धके ठेवड़े दे।